बलरामपुर जिला के रामानुजगंज म दिखिस खाकी के अमानवीय चेहरा। एएसआई टिकेश्वर यादव के एनीकट घूमे आए युवक ल बेरहमी से घसीटे के वीडियो आइस आघू। एसपी जांच के बाद कार्रवाई के कहत हे बात। सुकमा म भेज्जी इलाका के पटेल पारा अउ बंकू पारा कना डीआरजी जवान अउ नक्सली मन के बीच बिहनिया 6 बजे होइस मुठभेड़। नक्सली मुठभेड़ म 5 लाख के इनामी नक्सली ढेर, डीवीसी सदस्य हड़मा मुठभेड़ म ढेर। मुख्यमंत्री बघेल ह विधायक मन के पत्र के बाद उठाइस कदम। सरगुजा संभाग के अल्प वर्षा वाले जिला मन म नजरी आंकलन बर अधिकारी मन ल दिहिस निर्देश। बता दन, सरगुजा संभाग के बलरामपुर, जशपुर, अंबिकापुर म 40 प्रतिशत कम वर्षा के कारण किसान मन के फसल हो चुके हे खराब। रायपुर के भाटागांव स्थित नवीन बस स्टैंड म यात्री मन ले बस एजेंट के दुर्व्यवहार अउ असामाजिक तत्व द्वारा दुकान अउ ठेला वाला मन ल परेशान करे के शिकायत म रायपुर पुलिस होइस सक्रिय। बस एजेंट के बैठक लेके सख्त हिदायत देहे के संग बस स्टैंड के चेकिंग कर असामाजिक तत्व ल दिहिस सख्त चेतावनी। न्यायधानी म एक छात्र के नाबालिग आरोपी ह अपन संगी मन संग मिल के चाकू घोंप के 22 साल के सतीश तिवारी के कर दिहिस हत्या। आरोपी नाबालिग पूर्व म भी हत्या के मामला म जा चुके हे बाल सुधार गृह। मृतक 5 महीना पहिली आरोपी नाबालिग के पिता ऊपर हमला करे रहिस, जेला लेके ओह काट चुके रहिस जेल के सजा। बीजापुर म भोपालपट्टनम चेक पोस्ट म वन विभाग के टीम ह पशु चिकित्सा विभाग के डिप्टी डायरेक्टर लल्लन सिंह ल सागौन के तस्करी करत पकड़िस। खास बात ये हे के फिल्मी स्टाइल म डिप्टी डायरेक्टर साहब एम्बुलेंस खुद ड्राइव करत ले जावत रहिस सागौन के चिरान। कोरबा पुलिस चौकी रामपुर थाना कोतवाली म एक युवती ल करे गइस गिरफ्तार। एक युवक ल यौन शोषण के झूठा मामला म फंसाए के धमकी देके लगातार करत रहिस रुपया के वसूली। ब्लैकमेलिंग से प्रताड़ित होके युवक द्वारा रिपोर्ट दर्ज कराए म युवती ल करे गइस गिरफ्तार। समरसता एक्सप्रेस म यात्रा करत समय टीचर के पत्नी के बैग ले चोर मन झारसुगड़ा स्टेशन म 3.5 लाख रुपया कीमती गहना के करिस चोरी। ट्रेन के बिलासपुर पहुंचे म टीचर ह जीआरपी म कराइस रिपोर्ट दर्ज। अउ रायपुर के लोगन ल 3 दिन तक नल ले नइ मिलय पानी, नगर निगम एला लेके अलर्ट करे हे जारी। कुछ पानी टंकी के मेंटेनेंस अउ सफाई के काम के कारण वाटर सप्लाई सिस्टम म 48 घंटा के करे जाही शटडाउन। अब लोगन बर 3 अगस्त के संझा पानी के होही सप्लाई। डोंगरगढ़ ब्लॉक के रुनबन ग्राम मुरमुंदा म ऑटो मैकेनिक किशन साहू ल ऑटो ड्राइवर राजकुमार साहू डोंगरगढ़ निवासी ह अपन ऑटो के कुछ काम के खराबी ल लेके ऑटो मैकेनिक किशन साहू ऊपर करिस जानलेवा हमला। किशन साहू के जांग म चाकू घुसे ले किशन साहू बेहोशी के हालत म डायल 112 म सामुदायिक स्वास्थ्य केंद्र डोंगरगढ़ म इलाज के दौरान जिला अस्पताल राजनांदगांव करे गइस रेफर। उहें लोगन मन आरोपी ल रस्सी म बांध के रखिस, जेला पुलिस ह करिस गिरफ्तार। कोंडागांव जिला के फरसगांव म बारिश के चलत कई जगह आवाजाही होइस बाधित। बड़े डोंगर से कोनगुड़ मार्ग बाधित। उरांदा बेड़ा छोटा नाला के पुल पूरा तरह ले हो गए हे क्षतिग्रस्त। उरांदा बेड़ा ग्राम के आधा पंचायत के साथ साथ क्षेत्र के लगभग 13 ग्राम पंचायत मन के अंतर्गत अवइया 15 से 20 गांव म वाहन मन के आवाजाही होइस बाधित। जिला मुख्यालय अउ ब्लॉक मुख्यालय ले टूटिस संपर्क। महासमुंद पुलिस चौकी बलौदा अउ साइबर सेल ह संयुक्त कार्रवाई करत जुआ खेलइया अउ खेलाए वाले मन ल करिस गिरफ्तार। मुखबिर के सूचना म पुलिस के टीम ग्राम सेमलिया म घेराबंदी कर हार जीत के दांव लगात रंगे हाथ पकड़ाइस जुआड़ी। महासमुंद म ओडिशा ले अवैध गांजा तस्करी करत दू अंतर्राज्यीय तस्कर ल करे गइस गिरफ्तार। ग्राम पलसापाली बैरियर पदमपुर रोड म संदिग्ध वाहन के चेकिंग के दौरान ओडिशा पदमपुर रोड कति ले आवत महिंद्रा बोलेरो पिकअप वाहन म दू व्यक्ति ले बोरी म 32 किलो गांजा करे गइस जब्त, जेकर कीमत हे लगभग 6,40,000 रुपया। भाई बहन के प्यार के परब रक्षाबंधन नजदीक आत ही बाजार म खरीदी करे लोगन के जुटत हे भीड़। कोविड के बाद ले राखी के बाजार म रौनक लहुटिस वापिस, लेकिन महंगाई ह रौनक करिस कम। रक्षाबंधन के आत ही चारों कति राखी के बाजार सज के होइस तैयार। ये दारी राखी डेढ़ गुना हो गए हे महंगा। कोंडागांव राष्ट्रीय राजमार्ग 30 म ग्राम दही कोंगा बलारी नाला मोड़ के तीर तेज रफ्तार कार ह तीन लोगन ल लिहिस अपन चपेट म। सड़क दुर्घटना म दू लोगन के होइस मौत, एक छात्रा गंभीर रूप ले हे घायल। घायल के जिला अस्पताल म चलत हे इलाज। घटना के जानकारी मिलत ही मौका म पहुंचे पुलिस करत हे जांच। प्रदेश के छोटे लइकन म कुपोषण के पहिचान बर 1 से 13 अगस्त तक मनाए जाही वजन त्योहार। ये दौरान प्रदेश म 32 लाख लइकन के करे जाही कुपोषण जांच। महिला बाल विकास संचालक दिव्या उमेश मिश्रा ह कहिस के वजन त्योहार के हिसाब से ही प्रदेश म निकाले जाही कुपोषण दर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह संजय राउत ल ईडी द्वारा हिरासत म लेहे जाए ल लेके केंद्र सरकार अउ ईडी ऊपर जम के साधिस निशाना। सीएम कहिस के ईडी एक राजनीतिक उद्देश्य बर करत हे काम। पाछू 8 साल के ईडी के इतिहास देखे म पता चल जाही के जेन बीजेपी के विरोध करही, ईडी ओला अपन निशाना बनाही। गैर भाजपा राज्य म ईडी दबाव बनाए के करत हे काम। एक कति जिहां बस्तर म बारिश ह तबाही मचाए हे, त उहें महासमुंद जिला के पिथौरा म देखे ल मिलत हे सूखा के मंजर। जिला म भीषण गर्मी अउ उमस ले लोगन हे परेशान। संग म बारिश नइ होए ले अन्नदाता के बाढ़िस मुश्किल। खेत म लगे धान के फसल पानी के कमी के कारण मरे के कगार म। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।